पगली देखावे अगरबत्ती। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही प्यारा सैड सॉन्ग आप सब कलाकार खातिर लिखे बनी नीलकमल सिंह। एगो गाना गौले बड़न पगली देखावे अगरबत्ती, जौन स्क्रीन पर लगा दिए वही धुन पर हम गाना लिखले बनी सैड सॉन्ग। जौन गाना पगली देखावे अगरबत्ती वही पर हम सैड सॉन्ग लिखले बनी। तो आप सबके मुखड़ा सुनावे जा रहा बनी। ई लागता पगल अबू हो हमरा के तुम अबू हो, आ लागता पगल अबू हो हमरा के तुम अबू हो, आ काहे हमसे कैलू तू धोखा, पगली दिल हो गइल बा खोखा, हमरा के समझलू तू बोका, पगली दिल हो गइल बा खोखा, आ काहे हमसे कैलू तू धोखा, पगली दिल हो गइल बा खोखा। तही रोला मुखड़ा सुना देनी है। तो आप सबके अंतरा सुनावे जा रहल बनी। हो दिलवा पो हमारा ते छुड़ी चलैले, हो गईनी पागल दीवाना बनैले, जोरे हर जाई तई का कइले, सारा यार मानते माटी में मिलैले, कि दिलवा पो हमारा ते छुड़ी चलैले, हो गईनी पागल दीवाना बनैले, अजोरे हर जाई तई का कइले, सारा यार मान माटी में मिलैले, आदेले बड़े रोवे के मौका, आदेले बड़े रोवे के मौका, पगली दिल हो गइल बा खोखा, पगली दिल हो गइल बा खोखा। तो आप सब जानते बानी लास्ट अंतरा खातिर हमारा नंबर पर कॉल कर सकतानी। हमारा नंबर बा 9935429912। आज नया म्यूजिक बनवावे चाहता, नया म्यूजिक भी बनेला हमारा यहाँ, तो म्यूजिक खातिर भी वही नंबर पर कांटेक्ट आप सब कर सकतानी। और हमारा रिकॉर्डिंग स्टूडियो बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादूपुर बाजार गोपालगंज बिहार। जे गावे चाहता, जे आवे चाहता वो आदमी हमारा नंबर पर कांटेक्ट कर सकता, आ सकता। रहे के खाए के पैसा ना लगी, एकदम खाली गाना रिकॉर्डिंग के पैसा लगी। और नया म्यूजिक जे बनवावे चाहता कम बजट में बढ़िया म्यूजिक बन जाई। तो चली, और पर्सनली में जे गाना लिखावे चाहता ओकरो खातिर ऑफर बा, कम दाम में बढ़िया गाना लिख के हम देनी। तो इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, या दबा के शेयर करी। और नीलकमल सिंह गौले रहन जौन गाना पगली देखावे अगरबत्ती वही धुन पर गाना रहा, आप सब देख सकतानी। हम स्क्रीन पर लगा देले बनी। नमस्ते प्रणाम।